वो समय बड़े बड़े कलाकार मन आ रहे, इसने प्रोग्राम होत रहिस हे कुसुम कसा में। अउ कुसुम कसा में जब प्रोग्राम होत रहिस ना, तो तुमन तो बनेच हो, वो दारी सियान मन चुपचाप बैठे रहे, ऐसे मुंह में लाड़ू गोंज के चुप बैठे रहे, हाथ मन ला ऐसे जोड़ के। तो बड़े बड़े कलाकार मन यहाँ कुसुम कसा म प्रोग्राम देखे बर आ रहे। अउ सबले पहली अमरीश पुरी जी ला माइक ला दिस, त वो कथे का, ओए, अरे ताली तो बजाओ। अरे वाह, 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 वाह। ओकर बाद फिर सन्नी देओल जी आथे, सन्नी देओल जी कथे, ओए भैया, पिछली बार मैं शायद दल्ली राजरा गया था, वहां पे गया था, वहां पे सब लोग ताली बजा रहे थे, सम्मान दे रहे थे, लेकिन ये कुसुम कसा वालों को क्या हो गया? पिछली बार प्रोग्राम 13 तारीख को था, उस प्रोग्राम को कैंसिल करके आज 20 तारीख कर दिया, लेकिन मैं उसके बावजूद भी यहाँ पे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, और कितने तारीख दूंगा? बेटे, इस बार जब जाना हो तो मुझे साथ में लेके जाना। पापा, मैं अब जाऊंगा तो अकेले जाऊंगा। वहां जितनी बोरिंगे हैं, जितने हैंड पंप्स हैं, कुछ भी नहीं उखाड़ूंगा पापा, क्योंकि ये 2.5 किलो का नहीं, 2.5 पाव का हाथ है। ओकर बाद राजकुमार जी आथे, राजकुमार जी कथे, शुभंकर, यानी हम है बाकी छत्तीसगढ़ में और कुसुम कसा में पानी बम है। हम जानते हैं कि न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से ये कैमरामैन डरता है अपनी बीवी की मार से। ऐसे कि घलो लगथे का, डर लगथे आजकल। अच्छा, एक चीज नोटिस करे हो, पहली जमाना के हीरो मन के आवाज सब डिफरेंट रहे। अमिताभ बच्चन, नमस्कार देवो सज्जनों, मैं आप सभी का हार्दिक अभिनंदन करता हूँ भाई। देखो भाई साहब, हैं? हमारे छत्तीसगढ़ में जैसा पान खाने का मजा है, वैसा मजा छत्तीसगढ़ के अलावा बाहर में कहीं नहीं है। हाँ, रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं, बाकी देख लीजिए आप, वैसा हम बाप नहीं बने हैं, अभी हमारे बीबी वीबी नहीं है भाई। तो पहली जमाना में जो ना हीरो रहे ना, ओकर मन के कलाकारी तो अलग ही रहे, लेकिन ना ओकर मन के जो है ना बोले के तौर तरीका, अच्छा, ओकर बाद फिर सुनील शेट्टी। अच्छा, कौन कौन जानथे सुनील शेट्टी ला? सुनील शेट्टी, ए भैया मन जानत होही, काबर इमन बिचारा मन के पूरा बचपन बीत गे धड़कन पिक्चर देखत देखत। B4U music में न जाने कितना बार वो सूर्यवंशम अउ वो धड़कन आए होही बिचारा मन के। अच्छा, वो धड़कन पिक्चर के बाद ना वो हीरो ल कामे नहीं मिलत बिचारा ला। और जब इंसान के पास काम नहीं रहत, पैसा नहीं रहे, अब पैसा नहीं रहे ना तो हर इंसान भगवान ला याद करथे, याद करथे कि नहीं भाई वो? हे भगवान, थोड़ा बहुत काम धंधा ल चला देते। सिरजन ला देख ले बिचारा ला, माइक चला तब तक ठीक है, माइक बजत हे तब तक बजत हे, माइक नहीं बजे तहन ओकर पूरा आवाजे खत्म हो जाथे बिचारा के। तो वैसे ही इंसान के पास जब पैसा नहीं रहे ना तो हर इंसान भगवान ला याद करथे। तो सुनील शेट्टी कथे, ए माँ, माँ, पैसा दे दे माँ, ठेठरी खुरमी खाहूँ माँ, छत्तीसगढ़ जाहूँ माँ, डोंगरगढ़ में जाहूँ माँ, नरियर चढ़ाहूँ माँ, बरा खाहूँ माँ, सोहारी खाहूँ माँ, ए माँ। अच्छा, अब जब भगवान भी रास्ता नहीं दिखा रहा तो इंसान उधारी मांगथे, ए बाबू भैया, उधारी दे दे बाबू भैया। ए माइला को राजू, ये देवा लेग रे बाबा। ए बाबू भैया। अच्छा, अच्छा, वो कभी कभी मोला लगथे कि अगर कहूँ ज्यादा दूर, ये मेर, अभी ये खड़े हम यहाँ, ये बाबू भैया बैठे हैं। ए बाबू भैया, पैसा दे दे बाबू भैया, 500 रुपया दे दे बाबू भैया, मात्र 500। ए, अच्छा, मान लीजिए ये बाबू भैया वहां कर खड़े रहितिस त, वहां देखा, बाबू भैया। अच्छा, अब जान रहे हो कोन ला कहात हों? सुनील शेट्टी जान रहे हो नहीं का? नहीं, तुम मुझे भूल जाओ, ये हो नहीं सकता। मैं तुझे भूल जाऊं, ये मैं होने नहीं दूंगा। हे अंजलि। ओ बिचारी अंजलि, कोनो नाम तो नहीं है काकरो? अंजलि, किरण, सुमन, ये मन सब बदनाम है बिचारी मन हा। जबरन देख लू वो, अब काकरो लइका भी कहीं ना तो किरण फिरण नाम ला धरबूच मत। हमर टीम में तो कोनो नहीं है ना? हाँ। नहीं तो राखा छतरी कर हमर पैसा ल कटवा दी। हमरे नाम ला लेवाथे बोलो। का करो, मोर दाई ददा सुमन नाम धर दिस। ओकरे सेती कह रहे हों, अंजलि अंजलि नाम झन धरे कर। आधा हम हीरो हीरोइन मन के बारे, ए, अंजलि, पूरा पिक्चर भर में। ओ पागल कर दे। अच्छा, ये बीच में एक ठो शेर निकले, शेर निकले करके कहानी सुने रहे हो गा? पिछले साल इंस्टाग्राम में आय, शेर निकला हे, शेर निकला। ओ कहानी हमर डहर के, नी ठगों मैं। वाकई में हमर डहर के, हमर साथ में हमर गोइहा भाई आए हे, ओ हमर गाड़ी ल चलाथे ओ ह। नवा गाड़ी ले हन, हमर घर गाड़ी देखे ल छोड़ के हमर चाचा ह गाड़ी देखे ल गे रहा, गाड़ी देखे ल छोड़ के शेर देखे बर गे रहा हे। तो वो जो जंगल बुक, अच्छा, जंगल बुक कोन कोन देखथे घर? जंगल बुक गा, मोगली ल कोन कोन जानथे? सब आधे मन हाथ ल अइसे गड़िया के रखे हे। लबारी कर मारथो, देखथो तेला देखथो, देख, हमर दीदी चश्मा लगा के बइठे, हमन देखथन अइसे कहिके। निकाल मत दीदी, नहीं तो फिर आगू डहर के ढेला नहीं दिखही, आप चश्मा लगा ले रहो। हाँ, तो, हाँ, मोगली अउ शेर खान के बिकट लड़ाई होथे, होथे त नहीं होय? अउ हर बार जीतथे कोन? मोगली जीतथे ना, लेकिन ये बार ना छत्तीसगढ़ में घुसे रहा हे शेर खान, कथे, पिछली बार तो तुम बच गए, इस बार तुम मेरे तेज धार वाले नाखूनों से बचकर कहाँ जाओगे इंसानी बच्चे? यदि तुम मेरे लिए शाम के खाने का इंतजाम नहीं किए तो मैं तुम्हारे चिथड़े चिथड़े कर डालूंगा। तबाकी तुम मेरे लिए उस इंसानी बच्चे को ढूंढ के लाओ, नहीं तो मैं तुम्हारी इस दुर्गति करूंगा कि तुम सोच भी नहीं पाओगे। बरखुरदार। ओकर बाद फिर आखिरी में नाना पाटेकर जी आथे, ओकर से पहले गुलशन ग्रोवर आथे। गुलशन ग्रोवर कथे, बर्डमैन, दुनिया के लिए बर्डमैन, तुम्हारे लिए गुडमैन। जिंदगी का मजा तो खट्टे में है, गन्ना चूस के लाए। ओकर बाद नाना पाटेकर जी आथे आखिरी में। अच्छा, का? ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, बता। हाँ, लेकिन छत्तीसगढ़ आया हूँ जब से मुझे ठेठरी खुरमी दिख रहा है। अच्छा है, ये छत्तीसगढ़ के ठेठरी खुरमी, ये मध्य प्रदेश के मिर्ची भजिया, बता एमें फर्क का है? हाँ, जब बनाने वाले ने फर्क नहीं किया तो तू कौन होता है फर्क करने वाला? आ गए, आ गए मेरी मौत का तमाशा देखने, मुंह फारत हस अच्छा लगत हे, बिहनिया बिहनिया जाके सूत जनो नहीं। हाँ, अच्छा है, अच्छा है, आ गए, आ गए मेरी मौत का तमाशा देखने। अब मुझे लटका देंगे, मेरी जुबान बाहर जाएगी, आंखें लटक जाएंगे। अरे भाई, अरे ताली तो बजाओ। आइए, अच्छा लागत रहिसे अउ बिहनिया के सुबह। हाँ, नमस्कार सुबह। अच्छा, रेडियो सुनथो नहीं? रेडियो में कथे, नमस्कार, सुबह के 8 बज के 10 मिनट हुए हैं और आप सब जुड़े हैं आकाशवाणी रायपुर के साथ और आप इस वक्त जुड़ रहे हैं लोक रागनी की अंतिम प्रस्तुतियों के साथ। मैं ये